जीरो। हाँ आधा एगो थुन्ना। ऐसा अरे सुना लगाओ 5 गो में सुना लगल पर 50 गो हो जाइए 100 गो रुपये में बेचबे कहीं नहीं है 50 गो तारे के दे दी भइल बारे तू बड़का एथी तो थुन्ना माने तो कुछ नहीं होना तो 2 गो थुन्ना लगा दो। माने सोना माने कुछ ना होला तू ना होना 5 पर सोना लगाओ तो 50 हो जाए 2 गो लगा दो तो 500 हो जाए साला जितना का बिजनेस ना कहीं होता तो तोरे के हम दे देबी तो 2 गो लगा दो दोनों। मैं 2 गो सोना लगा दी तो तहरा तो फिर तू बताव गांव में मुक्का लात थइबो कि पैसा देबो हम दातन गांव में। सुना सुन भाई सुना है 5 गो रुपया रख सुन पहले बतिया सुन ले। हाँ है ऊ खोल ले जा है हाँ आ काल एगो 100 गो हगे ऊ थोड़ा खातिर फ्री है पैसा रख ले आ 5 गो और काल दे 5 गो ठीक है ना 20 रुपया दे दो। 20 रुपया 20 रुपया तो कहत नु आज 5 गो रख ले 5 गो और काल दे दे तो 10 पन्ना ना दो आए पन्ना ना दो 15 ना बाबू देखो घाटा लग जाई और थोर पे नहीं ना मार घाटा लगा तो ते आ तो लग जाई घाटा लग जाई मान ला हाथ ना टूटत तो है देखे अरे तो हाई मोगा ना तो माने हाई ना हाँ। हाई ना दिन दे बा हां उठा आई तो मारे लगी हां और जानते रे ओकरा के कहले बनी नु हाँ। कि ई नमकीन वाला ह तो नो दम तो 5 रुपया ताई नो दो रोज 5 गो हां नो दो 5 जहिया बिकाई तहिया ठीक है दिल डन डन ठीक है दाओ ओके हाई ना हाई तो ना हाई सुन भाई दे सुना ना खाए ना दो तो ना मत तो दे जो सलाह बताओ है साला अरे साला है बकरिया वाला हमरा के छोड़ के गइल बाकी ए बाबू जा तब कुल ले गइले सब बाबू ए भैया ए जा साला हाँ गइल हमार तो छुट्टी हो गई कहाँ से ये हम बैठनी हम हे भगवान पैसा हमार पैसा ना निकल सा ना पैसा जय भगवान ए अरे दांत कटने से भैया ना हम ना उतियान भाई मानो दांत कटने से बाबू साला सलीचरा घर आवे सलीचरा के पेड़ा में पड़ गई नी बाबू ना उखिए मिलल ना साला पता ही है मिलल ना पैसे में मिलल 100 रुपया के बिजनेस भइल 105 गो ले गइल 5 गो और ले गइल बाबू हे भगवान